अरे माई फेर चूमे चलली प्रमोद बछिना रवना उकर आल डोलेला उकर गाल डोलेला उनकर जो बंध के झूले लेखे सारी बाबुआना माई पानी गरम हो गइल बा, आके नहा ली। लागत साफ पानी से साफ करे के पड़ी। सवेरे सवेरे कुआं वाला पानी से नहला देलस। अरे बाप रे बाप, पता नहीं कौन जानवर बा तरवाई घर में। अरे बाप रे बाप, पानी डाल देलस। अरे गर्म पानी डाल देलस, जला देलस और पूरा देह जला देलस।